जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप सब मन कैसे हो? मैं तो मस्त हूँ। आज के ब्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज सोमवार हरे और जैसे कि पता है आप मन ला, सावन चलत हे, त सावन के आज लास्ट सोमवार हरे, त आज उपवास हों मैं हा। और आप मन भी उपवास हो का, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और आज सोमवार के उपवास में मैं आज शिव जी के लिए प्रसाद बनात हूँ और वहाँ मैं बनात हूँ सेवई और पूड़ी। त पूड़ी ह तो बन गे और सेवई ये दे मोर बनत हे अभी। त आप मन ला दिखात हूँ मैं हा। त ये दे संगवारी हो, मोर सेवई ह अभी बनत हे दे, अभी बने नहीं है, बस थोड़ा सा और बचिस, फिर बन गे सेवई ह। और पूड़ी तो बना डाले हूँ मैं हा, ये दे पूड़ी अभी फूलत नहीं है। तो संगवारी हो, पूड़ी भी ये दे मैं हा बना डाले हूँ और अभी सेवई ह ये दे बनत हे। फिर थोड़ा देर होही, फिर हमन पूजा वगैरह करे बर जाबो। यहाँ मंदिर है पास में, वहाँ जाबो और पूजा वगैरह करबो। अभी तो फिलहाल पानी वगैरह गिरत हे, फिर अभी नहीं जा सकत हन। तो संगवारी देखो, मोर दे मस्त स्वादिष्ट लगत हे, एक नंबर मैं बनाए हूँ। कैसे लगत हे आप मन कमेंट करू संगवारी हो। कमेंट करथो तो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त कमेंट करो, जैसे भी कमेंट करो, अच्छा है चाहे बुरा है, जो भी हो कमेंट करे करो, ताकि पता चले कि अगर गलत है तो मैं हा नेक्स्ट टाइम के लिए सुधारूँ और अच्छा है तो अच्छी बात है। त चलो संगवारी हो, अब मैं हा थोड़ी देर बाद मिलता हूँ। अभी तो फिलहाल पानी वगैरह गिरत हे यहाँ, त अभी बाद में जाबो, अभी तो नहीं जान, और बहुत ज़्यादा बारिश होथे और हवा तूफान भी होथे। त चलो संगवारी हो, मिलथन थोड़ी देर में। चल हो गए तैयार। ये तो तैयार हो गए हे मंदिर जाए बर। अब मंदिर जात हे। चलो संगवारी हो, अब हमन यहाँ मंदिर पहुँच गए, जो हमारे यहाँ आसपास में ही मस्त छोटे से बहुत सुंदर मंदिर है यहाँ पास। बाकी मतलब सब झन जाथे यहाँ पूजा वगैरह करे बर, और हमन भी जाथन यहाँ आसपास के जितना भी है यहाँ पास, ओमन सब झन जाथे पूजा वगैरह करे बर और सब पूजा वगैरह करथे। फिर चलो संगवारी हो, अब मैं भी पूजा वगैरह करथों यहाँ पास, और यहाँ पास मस्त बैठ के आराम से पूजा वगैरह करे के भी यहाँ पास। त सामान वगैरह मोर निकालत हों, जैसे फल और खीर पूड़ी जो भी जितना बनाए हों, दूध चावल ओला सब ला निकालत मैं, और ये शिव जी में चढ़ात हों। त चलो संगवारी हो, मैं मस्त पूजा करत हों, आप मन ह म्यूजिक के साथ एंजॉय करो एला, देखो। फिर चलो संगवारी हो, ओकर बाद मोर पति देव ये दे पूजा वगैरह करत हे, काबर कि ये भी उपवास हे। हर सावन में ह, मतलब सावन सोमवारी हमन दोनों हन उपवास रहे हन अभी सावन में, त दोनों हन साथ में पूजा वगैरह करे बर आए हन अभी। और ये दे मैं पूजा वगैरह करत हों। संगवारी हो, जैसे कि हिंदू धर्म में मान्यता हे कि नंदी महाराज के कान में आप मन कोई भी विश अगर मांगहू तो वो विश ह पूरा होथे संगवारी हो। तो वैसे मैं भी करत हों, और आप मन ऐसे ही करथो कि नहीं करो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। फिर अब पूजा वगैरह मैं कर डले संगवारी हो, अब मैं ह जात हों घर। ले। चलो संगवारी हो, हमन आ गेन पूजा करके हम मंदिर से, और यहाँ घर में भी पूजा कर डले। अब मैं ह जात हे दे मीत बर प्रसाद लेके ओकर घर। चलो, मैं आत हूँ, ठीक है? हाँ। त संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और जो मोर चैनल में नया हो, वो ह मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो, और लाइक, कमेंट और शेयर जरूर करहू। त संगवारी हो, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, और मोर वीडियो ल देखे ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद।